या अल्लाह तू गुनाहगार जी बुधंदो आ या न बुधंदो आ। हे ॾिसो बुखारी सैयद जे हथ में कुरान आ। अल्लाह से फरमायो 24 सिपारे में सूरत ज़ुमर में मुझो रब तो फरमाए कुल या इबादी अल्लज़ीना असरफू, ए नबी चओ मुझे बानन के या अल्लाह शा चवान या इबादी अल्लज़ीना असरफू, रब केड़न बानन के चवा उए मुझा बाना दिल पंहिंजे नफ्सन ते जुल्म करे छड़ियो, जिनजा पेर मथे को वठी गुनाहन तां भरल, वरी जिनजो वार वार गुनाहन में भरला। रब शा चवान नबी चवेन त ला तक़नतू मिर रहमतिल्लाह, मुझी रहमत को मायूस न थिजो। झोल खणी पिनण तवां जो कम्मा, तांजी झोल के रहमत सां भरण मां अकेले अल्लाह जो कम्मा। केॾो भी गुनाहगारा वार वार गुनाहन सां भरला, अच रोवण तुझो कम्मा। तुझी अखिन मो गोड़ा किरंदा, मख जे पर बराबर गोड़ो निकरंदो, अञा वो गोड़ो जमीन ते किरंदो न। मां रब आसमान में लाइटूं बारे तोखे माफ करे मां रब खुशी कंदो सा। तू अच त सही हो ना ओ मुंहिंजा बाना, तू मारे गिराठ सुरी दे मां तुझे तरफ अञा वधीक वेझो थींदुसि। ओ बाना हिकु कदम खणी आ मां 100 कदम खणी ईंदो मां। बाडा डिंगो बार होंदो वा, डिंगो पुट होंदो वा, चंड्रो बार होंदो वा भी पंहिंजी माउ खे प्यारो होंदो वा। ख़बर थी न माउ जे पेट में, माउ जे अंदर दिल में मां अल्लाह साईं पंहिंजे रहमत जे 100 दर्जन मों रुगो हिकिड़ो दर्जो ॾिनो आहे भी माउ बच्चे सां प्यार थी करे। अरे माउ जे रहमत जा 99 दर्जा अञा मथे मां अल्लाह वटि पिया आहिनि। मूंखे पंहिंजा गुनाहगार बाना छो न प्यारा हूंदा। रब तो फरमा बुधो दुनिया वारो, मूंखे गुनाह को नफ़रत हूंदी आहे पर बाने को नफ़रत न हूंदी आहे। मां अल्लाह साईं खे ज़िना को नफ़रत आहे पर ज़ानीअ को नफ़रत न आहे, बाने को नफ़रत न आहे। मां अल्लाह साईं खे व्याज जे गुनाह को नफ़रत आहे पर बाने को नफ़रत न आहे। मां रब साईं के चोरी को नफ़रत आहे पर उन चोरी करण वारे बाने को नफ़रत न आहे। याद रखो गुनाहगार को नफ़रत आहे, गुनाह को नफ़रत आहे पर गुनाह करण वारो त मां रब जो बानो आ, उन को नफ़रत न आहे। जियां डॉक्टर के मरीज को नफ़रत न होंदी आ, डॉक्टर के भी मर्ज को नफ़रत होंदी आ। डॉक्टर भी चवंदो आ त यो मर्ज खत्म थे, मरीज सां जे करे नफ़रत करे त पोइ यो डॉक्टर कहिड़ो आ। गुनाहगार बाने सां जेको नफ़रत करे त पोइ उहो रब कहिड़ो थींदो। मां अल्लाह साईं जो ऐलान आ, जेकॾहिं सभु सुधरी वञो आ, सभु बुज़ुर्ग मुत्तकी थी वञो आ, तब मां अल्लाह अहिड़ी मखलूक पैदा कयां जेका गुनाह करे आ वरी मुंहिंजे दर ते रोए आ, पोइ त मुंहिंजो गफ़ूर नालो सचो अचे। अच त सही न मुंहिंजे दर ते मौत मथों सवार थी। इल्ला मन ताब व आमन व अमिल अमलन सालिहा। रब तो फरमा जिन मुझे दर ते तौबा कई। अब सब हथ मथे करे 3 दफा चो अस्तगफिरुल्लाह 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 रब्बी मिन कुल्लि ज़ंबिन व अतूबु इलैहि। रब इन्हनि तौबा भी कई। हाणे छा कनि, ॿुधो 19 सिपारो क़ुरान सूरत फुरकान सैयद जे सीने में क़ुरान आन त खोले ॿुधाया। रब तो फरमा इल्ला मन ताब व आमन। रब तौबा भी इन्हनि कई, सैयद जे आलो क़ुरान जे आलो हिननि तौबा कई। रब हाणे छा कनि, चए तो व आमन वरी ॿीहर कलमो पढ़नि। पढ़ो कलमो सभई ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह। हाणे छा कनि, चए तो व अमिल अमलन सालिहा। हाणे 3 कम कजो, अमल सालियो कजो। कंहिंजा पैसा खाधा अथव, कंहिंजो माल खाधो अथव, आहिस्ते आहिस्ते वो मोटाए ॾियो। रब तो फरमाए मां पंहिंजा हक़ त तव्हांखे माफ़ करे थो सघां, बाक़ी ॿाननि जा हक़ मां ख़ुदा माफ़ न कंदो मां। कंहिंजी गिला कई थी वञो न को माफ़ी वठी आ, या फोन करे चवेसि यार फिलाणी जाइ ते मां फिलाणे ॾींहुं तुंहिंजी गिला कई हुई, तू माफ़ कर। छो त अल ग़ीबत अशद मिन ज़िना,
गिला ज़िना को वधिक सख्त आ। साहबा चयोसि इहो कीअं? फरमा हाओ ज़ानी रोईंदो अल्लाह माफ़ करे छॾींदो, गिला खोर रोईंदो त बि ख़ुदा माफ़ न कंदसि। अल्लाह चवंदसि जंहिंजी गिला कई थी अवल उन को माफ़ी वठी आ, पानो बख़्शींदई पोइ मां रब माफ़ कंदुसि। छा तो सम्झे? गिला एॾो वॾो गुनाह आहे। अॼु असांजी मानी ढो नथो थिए जेसिताईं गिला न कयूं। मस्जिद में गिला, मदरसे में गिला, होटल ते गिला, चांहि जे कोप ते माण्हू पराई गिला था कनि। लालच ख़ुशामद जो जहान, हर को मक़सदी माण्हू मतलबी माण्हू थी वियो आहे। परे भॼी वञ गिला खां। अल्लाह फरमायो सची दिल में कंहिंजे लाइ हसद साड़ न रखो, छो त इन्नल हसद लयाकुलुल हसनात। रब तो फरमाए कंहिंजे माल ते, कंहिंजे अच्छे कपिड़े ते, कंहिंजी जियला गाॾीअ ते न सड़जाए। फिलाणो त ॾिस पिया चढ़ी वियो, फिलाणो मुंहिंजो सोट ॾिस मां साथ ॾिस चढ़ी वियो। यार फिलाणे जे दुकान में केॾी गिराकी आहे, असांजे कोई नथो थिए, हल कंहिं मौलवी साहब खे ॻोल्हूं, हल कंहिं आमिल खे ॻोल्हां। 8000 ॾेई कहिड़ा कारा जादू कराया, अहिड़ा तावीज़ कराया, हुन जी रोज़ी बंदि थिए, मूं ॾे गिराकी घणी थिए। रब तो चए इहा त बदमाशी आहे, बेईमानी आहे। ओ कारा इल्म कराइण वारा, कारा जादू कराइण वारा, ज़ाल मुड़स के झेड़ा कराइण वारा, घर तबाह करण वारा, मता मौत ॾाढो ॾुखियो थई। जेको पैसा वठी पराया घर तबाह कंदो, पराई रोज़ी तबाह कंदो, दुकान तबाह कंदो, खबरदार इन जो मौत ॾाढो ख़राब थींदो। पेट मो रत ईंदसि, पुछाड़ी इन जी ॾाढी ख़राब थींदी। रब तो फरमाए ईअं न कजांइ। अड़े साड़ छो थो करे? मुहम्मदी शरीयत में साड़ जायज़ न आहे। ॼण सुकल काठिन के बाहि लॻी वेंदे ईअं नेकियूं सड़ी वेंदई। बाक़ी मुहम्मदी शरीयत में रीस जायज़ आ। अल्लाह असांखे चवंदो कर या अल्लाह हुनखे अच्छो लटो अची मानी, पुट भी गंज ॾिना अथसी, दुकान भी भलो तो हलेसि, गाॾी भी भली, रोज़ी भी भली। या अल्लाह हुनखे भी ॾे पर मूंखे भी ॾे। मौला तुंहिंजा खज़ाना भरल, रब सजी दुनिया के आसूदो करे। वलिल्लाहि खज़ाइनुस समावाति वल अर्ज़, तभी तुझे खजाने में सुई जे सोराख जेतरी भी कमी न ईंदी। रब तो वट घणो कुझु आ, मौला मां साड़ नथो कयां, बाक़ी इहो घुराए थो त रब जेकॾहिं माल मुंहिंजे हक़ में फ़ाइदो आहे त मूंखे ॾे। अल्लाह फरमायो ख़बर अथव मां कंहिंखे आसूदो कंदो आहियां, कंहिंखे ग़रीब कंदो आहियां छो? उहो जवाब भी अल्लाह क़ुरान में ॾिनो आहे। चेतो वलाउ बसतल्लाहु रिज़्क़ लिबादिही लबगौ फिल अर्ज़ वलाकिन युनज़्ज़िलु बिक़दरि मा यशा। रब तो फरमाए दुनिया जो निज़ाम मूंखे हलाइणो आहे। कंहिंखे आसूदो कयो, कंहिंखे नौकरी ॾिनी, कंहिंखे मज़दूर कयो, कंहिंखे दुकानदार कयो। इहो निज़ाम मां रब खे हलाइणो आहे। सभ जो वॾेरा थी वञनि त गॾ गाॾो केरु हलाईंदो? गाह माल जे लाइ केरु करे ईंदो? माण्हुनि जी जुतनि खे टाका केरु हणंदो? सब जो आसूदा कयां त पोइ दुनिया जो निज़ाम चे तो लबगौ फिल अर्ज़े, बगावत थी वेंदी। सब जो पैसे वारा थींदा त हिक ॿिए जा खून कंदा। रब तो चे मां अहिड़ो निज़ाम कयो आहे, कंहिंखे ग़रीब, कंहिंखे विचतरो, कंहिंखे आसूदो। मां रब जेकॾहिं मां रब कंहिंखे पैसो नथो ॾियां, ग़रीब कयो त मां इहो बि मुंहिंजी तक़दीर ते राज़ी रहे। जेकॾहिं कंहिंखे पैसो ॾिनो आहे, इहो बि मां अल्लाह जी तक़दीर ते शुक्र करे। अल्लाह तो फरमाए ईअं चवंदो कर रब मूंखे ख़बर न आहे, सभु कुझु तोखे ख़बर आहे। इस्तिखारो कंदो कर, अल्लाह को मशवरो वठंदो कर। या अल्लाह ही दुकान वठां तो अला नफ़ो अला नुक़सान, रब तोखे ख़बर आहे। हेॾे को वॾो वापार करे, को सौदो करे त अल्लाह को मशवरो वठंदो कर, रब ख़ुशि थींदई, पोइ फ़ाइदो बि थींदई। या अल्लाह हीअ बरोचन को ज़मीन वठां तो अला नफ़ो अला नुक़सान, या ज़मीन मुंहिंजे लाइ हक़ में फ़ाइदो अला नुक़सान आहे। ईअं राति जो नफ़ल पढ़ी दुआ घुरी सुम्हंदो कर, निंड में इशारो मिलंदई। या चवंदो कर अल्लाह जेकॾहिं फ़ाइदो हुजे त इहो सौदो मूंखे मंज़ूर करा, जे मुंहिंजे हक़ में नुक़सान आहे त इहो सौदो ई कैंसिल करा। अल्लाह खे चवे न, ग़ैब जो इल्म बि अल्लाह खे, फ़ाइदे नुक़सान जी ख़बर कंहिंखे आहे? अल्लाह खे। तंहिंजे करे मुसलमान कंहिंजो हक़ हुजे त मोटाए ॾे। इल्ला मन ताब व आमन, तवज्जो कयो, 10-15 मिनट साथ ॾियो त पोइ नमाज जो टाइम थो थिए, नमाज पढ़ूं, दुआ घुरूं। इल्ला मन ताब व आमन व अमिल अमलन सालिहा, रब तो चे अमल भी सालियो कर, पराया हक़ भी मोटाए दे।
रब पो असां जे गुनाहन जो छा थींदो तौबा जो कईसे चे तो फौलाइक युबद्दिलुल्लाहु सय्यआतिहिम हसनात पो इहो फ़ायदो थींदो मुंहिंजा बाना जो तुझे 20 25 30 40 50 60 सालन जा गुनाह भी मां खुदा माफ़ करे वरी नेकिन में बदलाए छॾींदोसां। अबा अहिड़े करीम रब खां सवाइ ॿियो को रब थींदो जेको ॾोह बि माफ़ करे वरी ॾोहनि खे मटाए वरी उते नेकियूं लिखी छॾे? अहिड़ो ॿियो को थींदो? अल्लाह अञा हुन रब खे भुलायो था। सॾु कयो त अकेले अल्लाह खे सॾु कयो। रात जो तव्हां रोज़ानो रात जो सोमाणी जी नमाज में वित्र पढ़ंदा हो। उन वित्र जी 3 रकात में अल्लाह से के रोज चवंदा हो अल्लाहुम्मा इन्ना नस्तईनुका या अल्लाह सा तोखो ही मदद घुरूं था। वरी बार निकरे तो वरी बई हथ खणी चे तो मुर्शिद पारत थी गाजी पारत थी वरी वरी ॿियनि खे तो सॾ करे ईअं त न कर अल्लाह सां भी ठगी थो करे। रात जो बई हथ ॿधी मुसल्ले ते भी मां अल्लाह के छा थो चे अल्लाहुम्मा इन्ना नस्तईनुका या अल्लाह तोखो ही मदद वठंदो आं। बार वरी ॿियनि जा नारा थो वणे ईअं न कंदो कर अल मदद या खुदा खुदा को मदद घुरंदो कर। वनस्तगफिरुका रोजानो मस्जिद में चे तो अल्लाह तोखो माफ़ी थो घुरां। वनुमिनु बिका रब तो ते ईमान थो आणा। वनतवक्कलु अलैका कम अज कम जेको नमाज में पढ़ो था उन जी त माना सिखो न तभी ता गुमराह न थींदो। वनतवक्कलु अलैका या अल्लाह मुझो यकीन तो ते आ भरवसो तो ते आ। वनुसनी अलैकल खैर या अल्लाह भली तकदीर ते भी मां तुझी तारीफ तो कया बुरी तकदीर भी तुझे तरफों आ। वनशकुरुका अरे रोज अल्लाह सा कूड़ थो गलाए मस्जिद में ठगी त न कर। अल्लाह के वित्र जी 3 रकात में सोमानी नमाज में चे तो मस्जिद में मौला मां तुझे दर ते शुक्र थो कया। घर अचे चवेस दे खबर फुटीअ जो फसल लथो दे खबर बागन जो फसल लथो खारकुन जो कमाए न कमाए चे काडो साईं पूरत ही कोने कर्ज ही न लथा। अरे रात चई अल्लाह के शुक्र कंदो वरे हेडो पुछे जे मजो ना है कर्ज ही न था। शुक्र कर मुसलमान तू असा जे घर में महीनन जो राशन पियो आ। अम्मा आयशा सिद्दीका तैयबा चवे थी नबी सोने सरदार जे घर में महीनन जो महीनो चुल न बरंदी बाह न बरंदी। अरे जो घर जन्नत में नबी साईं जे घर जे सामू मुझो सोनो वली अम्मा फातिमा जो घर बीबी फातिमा दी चवे अल्लाह जो कसम हफ्तन जा हफ्ता अली साईं जे घर में बाह न बरंदी। हसन हुसैन के भुख लगंदी निंड न ईंदी। अम्मा फातिमा हसन हुसैन के कुरान जी लोली दींदी। यासीन वल कुरानिल हकीम इन्नका लमिनल मुरसलीन अला सिरातिम मुस्तकीम। या करे सूरत रहमान पढ़ी चौंदी अर रहमान अल्लमल कुरान खलकल इंसान अल्लमहुल बयान। ये कुरान जी लोली दींदी त भुख ते इमाम हसन हुसैन के निंड भी वठी वेंदी भुख भी लही वेंदी। कुरान जे ॿुधण सां डो थी वेंदो। हज़रत उस्मान साईं जो 40 ॾींहं पानी बंद थियो न मानी न पानी न खाधो। हज़रत अली साईं खत लिखियो 20 ॾींहंनि खां पोइ सोने उस्मान ने उस्मान तू जिंदा कीअं रहियो आहे न पानी न मानी। हज़रत उस्मान अली दे खत जो जवाब मोकिलियो सोना घबराई जान हसन हुसैन जा बाबा मुखे भुख लगंदी आ त मां उस्मान साईं कुरान पढ़दो आ। उन लगंदी आ त मिठे मोहम्मद पाक ते दुरूद सलात पढ़दो आ मां उस्मान जी भुख भी लही वेंदी आ उन भी लही वेंदी आ। नबी साईं जी सलात सां उन लही वेंदी आ। वनशकुरुका शुक्र कर अल्लाह जे दर ते वला नकफुरुका रब ना शुक्री नथो कया। वरी अल्लाह से के छा तो चे वनखलो वनतरुको रब मां जुदाई तो कया छडे तो दिया केखे मई यफजुरुका जेको शख्स तुझो डोह करे तुझी नाफरमानी करे जेको गुनाह जा कम करे मौला मुझी उन सा यारी ना है। रात जो मस्जिद में चे त गुनाहगार सा यारी ना है। सुबह दा के जुआरी अचे हल त जुआ ते हलो जे हां हल त हलंदा अल्लाह सा ठगी। रात जो एकड़ी गाल चई त रब गुनाहगार के मां छडे दिनो यारी ना है।
वरी को चोर मिलियो तो चोर सां, व्याज मिलियो तो व्याज खोर सां, ज़ानी मिलियो तो ज़ानी सां हलियो वई। अल्लाह सां भी रोज मुसलमान तू मस्जिद में कूड़ तो हणे, अरे अल्लाह सां ठगी। अल्लाह के जे तो वन खुला वन तोरको रब मई यफजुरक, जेको तुजी नाफरमानी करे मां उन के छडे दिनो, जुदाई कई, पर तुजी यारी वरी लुटेरन सां, चोरन सां, जुआगरन सां। अरे अल्लाह सां ठगी मस्जिद में रोज। अल्लाह के एक गाल सुबह सां बी गाल, पोतो जड़ो हरामी बेईमान कोई कोने। अल्लाह अकबर। वरी छा तो चे, अल्लाहुम्मा इय्याका नअबुदु, या अल्लाह सा तुझी इबादत कंदा हूं। वरी पार निकरे तो मस्जिद में चे गाजी पारत थी। गाजी छा कंदो, या काठी जे रसन सां बधो पियो आयो, किरे त साह कढी छॾे मथो, छॾे ॾे हिन खे काठिन खे छो तो हथ ॿधे। असांजे इलाइक़े ॾे माण्हू वरी खबड़ खे हथ था ॿधनि, खबड़ पुट ॾे, खबड़ न्याणी ॾे, खबड़ नौकरी ॾे, खबड़ छोकिरी ॾे। काठी बि नौकरी ॾे थी माण्हू खे, खबड़ जो वण चरिया माण्हू धागा ॿधी वेठा, चरियो थियो जा। अरे उन अल्लाह को छो नथो घुरे जेके तूं असांजे करे जे पंहिंजी ज़ात ते निंड हराम करे छॾी आ। अल्लाह ला इलाहा इल्ला हुवल हय्युल क़य्यूम, ते तो सभिनी के मौत जी निंड में सुमारींदुमि, पर मां अल्लाह मौत को पाक आं। अरे मां जिंदा भी आया, मां हय्यु भी आं, त मां क़य्यूम आं, सजी दुनिया के कायम रखियो आ। ॿुधो आखिरी ॻाल्हियूं, ला ताख़ुज़ुहु सिनतुन वला नौम, रब तो जे बाना छो तो ॿियनि खे सॾ करे, मां ख़ुदा खे निंड तशा, पर निंड जो झटको भी न ईंदो आ। अला इए भी ना है जो साल गुजरी विया न अल्लाह के थक थियो हूंदो, रब हेॾो निज़ाम संभालियो आहे, थक थियो हूंदो। वला यऊदुहु हिफ़्ज़ुहुमा, कुरान तो फरमा रब के थक भी न थियो आहे। वसिय कुर्सियुहु समावात, जे तो ॿियनि खे कुर्सीअ ते लाहिया, कुर्सीअ ते चढ़िया, सभिनी जूं कुर्सियूं आरज़ी अथव। जे दाइमी कुर्सी आ, जेके न लहर ईंदी न लोॾो ईंदो, या मां अकेले अल्लाह जी कुर्सी आ। अॼु हथ मथे करे चओ अल्लाह जो दर न छॾींदासीं। इय्याका नअबुदु, रोज मस्जिद में छा चवंदो आहियां, अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन अर्रहमानिर रहीम मालिकी यौमिद्दीन इय्याका नअबुदु, या अल्लाह सां तुझी ई इबादत था कयूं। तुझी ई या तुझी भी, ई चवां भी चवां, ई चओ त भी जा दरवाजा बंद थी वञनि। ईअं न त साईं अल्लाह भी अल्लाह आहे, पर साईं भी साईं आहे। वो बचे साईं भी साईं आहे, चे घोड़ो भी साईं जो घोड़ो आहे। अरे छा थो करे, इय्याका नअबुदु, रात जो रोज हर नमाज जी हर रकात में मानू छा तो चवे, इय्याका नअबुदु व इय्याका नस्तईन, खास तुझी इबादत कंदा हूं, खास तोखो ही मदद घुरूं था। वरी ॿाहिरि निकिरे तो चे अल मदद या रसूल अल्लाह, ॿाहिरि निकिरे तो वरी को यार सां मिले तो या अली मदद थो करे। ईअं न कर। अॼु सैयद तोखे कुरान हथ में खणी अर्ज़ु करण आयो आहे, यार हिन कुरान मां सिखो, ईमान बचायो, मतां क़यामत ॾींहुं ईअं चओ त असांखे मौलविन न ॿुधायो, मतां असांखे पकड़ायो, असां सैयद कुरान मथे ते रखी तव्हांखे हक़ चयूं था वञूं, पाण खे जहन्नम जी बाह खां बचायो। अल मदद या ख़ुदा, मदद कंहिंखों घुरबी, अल्लाह खां घुरबी। सभिनी नबियन अल्लाह को घुरियो। गाल पियो क्या ॿुधो मौत जी, त ईअं मौत जा वाक़िया थिया, वो याद आ न, सजदे में रोए पियो, किसो याद आला विसरी वियो, बस खत्म तो क्या, सजदे में रोए पियो, या अल्लाह मदद तू कंदो आ, रब मुझी मदद कर, हे ज़ालिमा माखो माल भी वते, सवारी भी वते, डंडा भी है, पैसो भी वते, रब तू ही त मदद कंदो आ। या हय्यु या क़य्यूम बिरहमतिका अस्तगीस अल्लाहुम्मा अक्सिनी हाज़ल अमर। ये जो लफ्ज़ चए त देर न थी, अल्लाह हिकिड़े मलाइका खे मोकिलियो। एॾो स्पीड में मलाइका आयो, ईअं तलवार खयूं आयो, जीअं जो वो धाड़ेल ज़ालिम जेको हिन जे मथों तलवार झले बीठो हो, आयो जो अल्लाह जो फरिश्तो रब जे हुकुम सां हिन धाड़ेल जी सिसी लाहे छॾे, सिसी धड़कों धार। हे वेचारो नमाज में हो, अख मारे करवा देगी क्रिया खैर आ कुछ ना है, हुए खाली आ। हे नमाज में हो, हाँ सजदे में हो, तलवार मलाइको मथों
झले बीठो आ मलाइक चेस तो उथी अल्लाह जा माना बस तुझो कम पूरो थियो तुझी दुआ कबूल थी वई जो उथियो फरिश्तो बीठो आ दिसे त धाड़ेल जी मुंडी होदे जान होदे पईया चे वठो अल्लाह जा माना पंहिंजी सवारी भी खण सामान भी खण वन अल्लाह तुझी मदद कई आ वाक्य वनी पंहिंजे इलाके वारन के बुधाई पोचे त बा इन वजीफे वडो कमाल आ या हय्यु या क़य्यूम बिरहमतिक अस्तगीस अल्लाहुम्मा अक्सिनी हाज़ल अमर अल्लाह किथों किथों मारे फोनियूं ईंदियूं साईं मरीज अस्पताल में आ ऑपरेशन थी हले साईं परेशानी आ मां भी जमात के इहो वजीफो दींदो या हय्यु या क़य्यूम बिरहमतिक अस्तगीस अल्लाहुम्मा अक्सिनी हाज़ल अमर मुश्किल टाइम ते अल्लाह जी मदद एड़ी अची वेंदी आ जो खोड़ बीमार शफा वारा थी आ खोड़ मानुन जा कोरट में मसला हल थी विया सो मुझा दोस्तो कुरान के जी में जायूं दियो करबला जे वाक़े जो बस सबक भी इहो वा त सैयदन करबला में सैयदन सजदे के न छड़ियो बीबिन पर्दे के न हां सजो वाक्य बुधाया 3 कलाक लगन पर करबला जे वाक़े मो सबक इहो तव सैयदन सजदो न छड़ियो बीबिन पर्दो न छड़ियो ता भी अल्लाह जो दर न छड़ियो इनके जी में जायूं दियो पंहिंजे बच्चन के मदरसन में कुरान पढ़ायो अल्हम्दुलिल्लाह या जमीयत उलमा इस्लाम जी देवबंद जे मदरसन जी रिपोर्ट तव जो हिन साल थोड़े कोरोना हुई 4-5 महीना असांजा मदरसा बंद आ पो भी विफाक जी रिपोर्ट आई आ त मुल्क पाकिस्तान मो जमीयत उलमा इस्लाम देवबंद जे मदरसन मो 70,000 कुरान मजीद जा हाफिज निकता रुगो हाफिज न पर अम्मा बीवी फातिमा वांगुर असां जे देवबंद जे मदरसे जो 13,000 न्याणियों पाकिस्तान मो कुरान मजीद जो हाफिजानी थी हक वारी जमात जमीयत उलमा इस्लाम उलमा जा हथ मजबूत कयो उलमा जिते घुराइन इंशाअल्लाह चो लब्बैक करे इंदासे खत्मे नबूवत जे लाए मदारस मसाजिद जे तहफ़्फ़ुज़ जे लाए अल्लाह जी धरती ते अल्लाह जे निज़ाम लाए जिते उलमा घुरंदा हलदासीं इंशाअल्लाह अल्लाह तांजो वेहण कबूल फरमाए 3 दफ़ा कुल पढ़ो त शहीदन जे लाए दुआऊं करो कुल पढ़ो बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम कुल वल्लाहु अहद अल्लाहु समद लम यलिद वलम यूलद वलम यकुल लहु कुफुवन अहद कुल वल्लाहु अहद अल्लाहु समद लम यलिद वलम यूलद वलम यकुल लहु कुफुवन अहद कुल वल्लाहु अहद अल्लाहु समद लम यलिद वलम यूलद वलम यकुल लहु कुफुवन अहद अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मदिन नबील उम्मी व अला आलिहि वसल्लम तस्लीमन दाइमन अबदन अबदा अल्लाहुम्मा अस्तगफिरुल्लाह अल्लज़ी ला इलाहा इल्ला हुवल हय्युल क़य्यूम।